राधे राधे दोस्तों, आज हम आप लोगों को एक बहुत ही बढ़िया बेटी विवाह गीत सुनाने जा रहे हैं। कैसा लगेगा बताइएगा, लाइक सब्सक्राइब करिएगा, अच्छा लगे तो शेयर भी करिएगा। मोरे पीछावरवा कदमिया कई पेड़ावा तोता मैना लियाई बसे रे। मोरे पीछावरवा कदमिया कई पेड़ावा तोता मैना लियाई बसेर। सुत गईले तोता मैना सुत गईले गौआ के लोग रे यक नाही सुताले हैं बियटी के बाबा जही का दाहे जावा कई सोच एक नाही सुतले हैं बियटी के बाबा जिकारी दहे जावा कई सोच। मोरे पीछावरवा कदमिया कई पेड़ावा तोता मैना लियाई बसेर। सुती गईले तोता मैना सुती गईले गौआ के लोग यक नाही सुतले हैं बियटी के चाचा जकारे दाहे जावा कई सोच एक नाही सुतले हैं बियटी के चाचा जकारे दाहे जावा कई सोच। सुती गईले तोता मैना सुती गईले गौआ के लोग सुती गईले तोता मैना सुती गईले गौआ के लोग यक नाही सुतले हैं बियटी के फूफा करे दहे जावा कई सोच एक नाही सुतले हैं बियटी के फूफा करे दहे जावा कई सोच। सुती गईले तोता मैना सुती गईले गौआ के लोग एक नाही सुतले हैं बियटी के भैया जकारे दहे जावा कई सोच एक नाही सुतले हैं बियटी के भैया जकारे दहे जावा कई सोच। अरे मोरे पीछावरवा कदमिया कई पेड़ावा तोता मैना लियाई बसेर। सुती गईले तोता मैना सुती गईले गौआ के लोग एक नाही सुतले हैं बियटी के पापा जकारे दाहे जावा कई सोच। अरे बियटी तो दिहले मैं बियटी तो दिह
कई मांग बियटी तऊ दिहल्यों मैं बियटी तऊ दिहल्यों तबो है दहेजवा कई मांग निंदिया तऊ कहवा से यही मोरी बियटी एता दही जाला माऊ जाई एता दही जाला माऊ जाई कहाँ से बेटी बेही जाई ससुरार एता दही जाला माऊ कहाँ से बेटी तुहई भेजऊँ जाई ससुरार इहई सुवची बेटी निंदिया नायावाई बेटी मोरे सर कई ताज यता दही जाला वाऊ जाई कहवा से बेटी भेजऊँ जाई ससुरार। राधे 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 राधे। सभी को बहुत बहुत धन्यवाद।